ब्रेक के बाद एक घांव फिर स्वागत है आप मन के खबर छत्तीसा मा। रतनपुर नगर मा कुछ ऐसे अवैध कार्य जोरदार चलत हे, जेखर ले नगर के अस्तित्व अउ सम्मान के संगे संग इहां के धार्मिक आस्था ला घलोक गहरा चोट पहुंचत हे, जेमा नगर के भीतर लगातार जारी बेखौफ रूप ले गांजा, शराब, जुआ, सट्टा अउ अवैध रूप ले जगह-जगह कोयला के कालाबाजारी, बिना दस्तावेज के चाउर के निर्यात संबंधी मामला ला बिना कार्यवाही के छोड़े के संबंध म नगर के पुलिस व्यवस्था ले नाराज कांग्रेस मंडल के प्रतिनिधि अउ आम लोगन के द्वारा रतनपुर थाना म पहुंच के जम के हंगामा मचाए गइस अउ थानेदार ला हटाए के मांग घलो करे गइस। धार्मिक नगरी रतनपुर म चलत आपराधिक गतिविधि म अंकुश लगाए के खातिर एही विरोध म थानेदार के खिलाफ नगर के जनता सहित नगर कांग्रेस कमेटी मंडल के प्रतिनिधि मन द्वारा रतनपुर थाना परिसर म जम के हंगामा मचाए गइस अउ ठीक एही बेरा म रतनपुर थाना के निरीक्षण करे बर अचानक पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल अउ एसडीओपी अभिषेक सिंह ह इहां पहुंचिस। ए नजारा ल देखिस, जेमा सामाजिक संगठन अउ नगर कांग्रेस कमेटी प्रतिनिधि मंडल सहित जिला कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष द्वारा स्थानीय थाना प्रभारी के खिलाफ विभिन्न मुद्दा ल लेके पुलिस अधीक्षक तिर अपन आवेदन सौंपे गइस, जेमा प्रमुख मुद्दा नगर म होवत बेलगाम गांजा, शराब, जुआ, सट्टा अउ चाउर अउ कोइला के अवैध कारोबार म तत्काल अंकुश लगाए के बात रखे गइस। अभी बीएसओ की मीटिंग मेरे द्वारा ली गई। जो भी पेंडिंग केसेस हैं, मर्ग के हों या फिर दर्ज अपराध के हों या फिर शिकायत जांच हो, उन सबकी समीक्षा की गई और उनके त्वरित निराकरण के निर्देश सभी बीएसओ को, थाना प्रभारी को दिए गए। उन्होंने कुछ शिकायत दी है और एक जो निर्यात कर की वसूली को लेकर के कुछ गाड़ी थाने में खड़े कराने को लेकर उन्होंने दिया है। जिनकी गाड़ी खड़ी कराई गई, उनके द्वारा भी आवेदन दिया गया है कि किस तरीके से उनसे निर्यात कर के कुछ जो लोग अधिकृत नहीं हैं, उनके द्वारा की जा रही है। तो उन दोनों चीज़ों की हम जांच इसको कराएंगे। कार्रवाई बिल्कुल, जो भी अवैध कार्य हैं, उनके ऊपर जो पुलिस की तरफ से कार्रवाई बनती है, वो कार्रवाई बिल्कुल की जाएगी। विभागीय बात किया जाता है सर, उनके विभाग का काम है, हमारा काम नहीं बोलते हैं, इस संबंध में आप क्या कहेंगे? जो विभाग का काम है, बिल्कुल विभाग के कर्मचारियों द्वारा, अधिकारियों द्वारा किया जाएगा। एकर अलावा थानेदार द्वारा कांग्रेसी नेता मन के संग करे गए अभद्र व्यवहार के भी लिखित शिकायत एसपी साहब तीर उंखर द्वारा करे गइस अउ बताए गइस कि स्थानीय थाना प्रभारी के संरक्षण म ही नगर म जम्मो अवैध कारोबार ह फलत फूलत हे। एमा एहू बात के उल्लेख भी करे गइस कि अगर 15 दिन के भीतर थानेदार के ऊपर कोई कार्रवाई नइ करे गइस, त नगर कांग्रेस कमेटी अउ समस्त सामाजिक संगठन द्वारा उग्र आंदोलन करे जाही। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।